ये देख। अबे भिंडोल, ते का फंसा देस बे? अबे त मोरे चड्डी बे, कल नहात रहेंव ना त मोर चड्डी चिरा गिस त फेंक दे रहेंव, तेने ते फंसा देस। साले बहुत हो गे मोर बेइज्जती। देख। अबे, नया पारा में नवा सगा टुरी आहे। अबे, ओला तोर भौजी बनाहां मैं बे। चुप बे, तोर भौजी हे। अरे, ए डेमचुल कहाँ जावत हे? अबे डेमचुल, कहाँ जाथस बे? गरी खेले जात हंव बे भिंडोल। त हमू मन लेग ना बे गरी खेले बर रे। हाँ भाई, महूं मछरी नइ खाय हंव रात्रि भर। मोर मुंह एकदम सुन सुन करत हे मछरी खाय बर। त चल ना तबे मछरी मारे बर। फिर मोला तो गेंगरुआ फंसा लिही गरी में रे। त चल ना तबे, मैं फंसा देहूं तोर गरी में गेंगरुआ। फिर आधा मछरी मोला देबे भाई। चल बे, साले आधा मछरी ला कहिथस। दोस्ती यारी में इतना नहीं कर सकत हे रे। चल ठीक हे, तबे फंसा देहां, साले दोस्ती यारी वाला बात कर देस त। त हमरो बर गेंगरुआ रखे धन नी रखे हच रे? अबे बहुत कन गेंगरुआ रखे हंव, तैं सिवा नहीं सकच। चल त फिर आज बड़े बड़े भुंडा दबाहूं मैं। अबे पहले त नाना कोथली फंसा के देखा, तेखर बाद भुंडा फंसाबे। चल अबे जल्दी, टाइम होवत हे। त चल ना तबे, तोला तो काफी कहथन चल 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 कहिके। अबे डेमचुल, जल्दी दे ना बे गरी ला रे। आ ले बे धर। देख बे, एक के पइत में जबर भुंडा निकालत हंव मैं। देख, ए दे जबर भुंडा निकल गे। अबे साले, पहले गरी ल देख, मछरी फंसे कि नहीं फंसे ते। अबे साले, तुमन मोर मजाक उड़ात हव रे। देखबे दानिश के जबर मछरी फंसात हंव मैं। अबे कब के कहत हस फंसात हंव, फंसात हंव कहिके। एको ठा फंसा के देखा हमन ला। ए दानिश के देखबे, जबर मछरी फंसात हंव। ए देख। अबे भिंडोल, ते का फंसा देस बे? अबे त मोरे चड्डी बे, कल नहात रहेंव ना त मोर चड्डी चिरा गिस त फेंक दे रहेंव, तेने ते फंसा देस। साले बहुत हो गे मोर बेइज्जती। देखबे दानिश के ना, जबर मछरी फंसात हंव मैं। फंसा, फंसा, दानिश के मोर चड्डी ल फंसा हच, दानिश के कुछ कहे वाले मत फंसा देबे। ए देख। अबे, ते काजी फंसा देस बे भिंडोल? हाँ बे, का फंसा देस तैं हा? अबे देखन तो दे, का चीज हे तेला? बोल, का हुकुम है मेरे आका? अबे तैं कोन अच बे? मोला नहीं चिन्हेच, मैं जिन आंव। तैं उही जिन अच का, जेन ह जेला मांगबे तेला देथे तेन वाला? हाव, हाव, मैं उही वाला जिन आंव। फेर ओखर तो पूछी नहीं रहे का यार, फेर तोर कैसे पूछी हवय? मोर मजाक उड़ाथच? अबे बेचारा के मजाक मत उड़ा। मैं नवा जमाना के जिन आंव, समझ गेच? हाव दादा, समझ गेंव। बोल आका, तोला का चाही? मोला एक झन खूबसूरत डौकी चाही। तोर मनोकामना पूरा नहीं करंव मैं। तैं मोर मालिक नो हच, मोर मालिक भिंडोल हरे। ओह मोला फंसाहे अउ मोला आजाद करे, मैं ओखर कहना मानहां। बोलो मेरे आका, तुम्हें क्या चाहिए? मैं हा का मांगंव, का मांगंव? अबे अपन मोबाइल में रिचार्ज करवा लेबे। वैसे भी होगे, 4 दिन होगे तो रिचार्ज सिराय। साले हमरे मेर वाईफाई में काम चलावत हच। मैं जेन कहूँ तेन तो पूरा कर देबे। हाव, तैं मांग के देख पहले। त एक काम कर, मोला छत्तीसगढ़ के मुख्यमंत्री बना दे। नहीं, ये नहीं हो सकय। तैं दूसरा वरदान मांग। दूसरा वरदान मांगंव? का वरदान मांगंव? हाँ, मोला जियो कंपनी के मालिक बना दे। एहू नहीं हो सकय, कोई दूसरा वरदान मांग। त एक काम कर, मोर फूल कुंवर से शादी करा दे। एहू नहीं हो सकय, काबर के ओखर अउ सो लफड़ा चलत हेवय। आने से लफड़ा चलत हे ओखर? हाव। तैं एक काम कर, 10,000 पैसा दे दे मोला। तोर फोन पे नंबर बता त फेर। फेर फोन पे तो मैं नहीं चलावंव। मैं समझ सकता हूँ, लेकिन हमारे यहाँ ऑनलाइन ट्रांजैक्शन होता है, ऑफलाइन नहीं होता है। इसके लिए मैं आपसे माफी चाहता हूँ। ले ठीक है, मैं जा रहा हूँ, मेरा समय समाप्त हो चुका है।